क्या बात! हेलो। बोल प्रभु चलावे हाथीराज की जय। भैया नीलेश। ओए। आज देख तो हम आज बाबा गुरु हाथीदास जी के जी के। बढ़िया जीवन चरित्र कथा ल गावत हन। गावत हन गा। हमर कथा कहाँ तक आय रहिस हे? कहाँ तक आई? बाबा अमरदास बढ़िया 5 साल के हो गे हे। 5 साल के हो गे हे। के साल के हो गे हे? 5 साल के। या देख तो बाबा अमरदास के साल के हो गे हे? 5 साल के हो गे हे गा। अउ धीरे धीरे उमर बढ़थे कि घटथे? हाय। उमर हा बढ़थे धुन घटथे रे? घटथे। घटथे ना? ता। मगर हम मानव समाज ह रात दिन बढ़त हे। बढ़त हे। बढ़त हे के मात्र अपन मया के। हाँ। ये शरीर के अहम में भुलावत हे। या, या। या देख तो बाबा अमरदास हा। या, या जी। अब माता सफरा। अच्छा। अउ बाबा महूदास। या, या। अउ माता अमरौतिन दाई। हाँ। अउ बाबा घासीदास के कइसे चरण मनावत हे? कइसे? नहीं आता नीलेश कुमार। बता डर। गुरुजी के पहुँचे वंदना। जय गुरुजी, जय हो। जेमा कोटि कोटि प्रणाम। अरे कीट बिरंग गुरु तारी हो। अउ अउ करिहवा। भैया, अइसे अपन जीव ला संभाल के कइसे चलाथे? कइसे? बाबा अमरदास हा अउ? 5 साल के रहय गा। 5 साल के रहय। 5 साल के लइका बाबा अमरदास हा का बोलथे? कइसे? हाथे जोड़ा मैं माथ नवावंव। हरे हरे। ए नीलेश कुमार। ओए। हे सतनाम पिता। हव। हाथे जोड़ा मैं माथ नवावंव। जय हो, जय हो। संगी मोर गुरु बाबा के। हाथ जोड़ा मैं माथ नवावंव। भाई मोर गुरु बाबा के। हाथ जोड़ा था माथ नवावंव गा। आज बाबा दू हाथ हिला दिए। मोर गुरु बाबा के। मोर गुरु बाबा के ना भाई, मोर गुरु बाबा के, मोर गुरु बाबा के। भैया, ओए, मोर गुरु बाबा के गा भाई, मोर गुरु बाबा के, मोर गुरु बाबा के। बाबा गुरु घासीदास, आज देख तो बढ़िया प्रेम के साथ में ओकर बेटा अमरदास हा। अच्छा। बाबा सतनाम पिता माता पिता के जय जयकारा लगावत हे। जय जयकारा लगावत हे। अउ कइसे? कइसे? हाथे जोड़ा मैं माथ नवावंव। हरे हरे, जय गुरु जी, जय हो। नीलेश कुमार। ओए। गुरु घासी बाबा के। गुरु घासी बाबा के। मगर कोन ला सुमरे हो जाना था? कोन ले? दाई तोरे सफरा माता, पिता हवय गुरु घासी, पिता हवय गुरु। भैया, बाबा अमरदास कइसे सुमरे हे? कइसे? माँ तोर हवय सफरा मैया, पिता हवय गुरु घासी, पिता हवय गुरु। बाबा अमरदास के ओकर माँ बाप के का नाम हे जानथस? कोन हे? माता सफरा, बाबा घासीदास रे। अइसे ना? तेकर याद करके बाबा अमरदास ह कइसे? कइसे? दोनों हाथ से बढ़िया सत के दिया जलावत हे। दिया जलात हे। धन्य हे बाबा घासी के महिमा। धन्य हे बाबा घासी के महिमा, चरणों में माथ नवावां। बाबा अमरदास माँ बाप के याद करके बढ़िया पलक पलक झपा झपा के अपन चरण में बढ़िया माथ नवावत रहे गा। कइसे हा माथ नवावत हे? कइसे? हाथे जोड़ा में माथ नवावां। ये दे गुरु बाबा के। पूज्य बाबा घासीदास। अइसे बाबा घासीदास। अच्छा। आज बढ़िया 5 साल के रहय अमरदास बाबा हा। बाबा घासीदास हा जब 5 साल के बाबा अमरदास ला समझाइस नहीं। या, या। बेटा अमरदास, ओए। ये दे तोर माँ अउ मैं ह लकड़ी काटे बर जावत हन। जावत हन। तेहा घरे में रहिबे चुपचाप। घर में रहिबे। पारा परोसी के लोग लइका वाला मन सन बढ़िया खेलत रहिबे बेटा। या, या जी। मगर बाबा अमरदास ह कहाँ मानही? कहाँ बात ला मानबे नहीं करिस। तीन झन ला कभी मना सकथव मैया हो। कोन कोन हे? एक तो लइका जात कोई बात ला करत हे, कोई बात ला खेलत हे। हाँ। जेला कभी मना डरबे वो? नहीं मना सकत। लइका जात मान लो जाए खेलत कूदत हे, ते बात ला मना डरबे। आहा। अउ दूसरा चीज का हे? का हे? एक आध ठक घर में पशु पक्षी हवय, तेला मना डरबे। नहीं मना सकत। अउ माता मन ला बइठ कहिबे त बइठही? नहीं बइठे। वो जब जाही त अपन मइके तरफ जादा रेंगे ल धरथे। वाह। रेंगथे नहीं वो? का जी? चाहे कतको कहीं करे। तब का? तइसे तीन झन ला कभी नहीं मना सकय। नहीं मना सकत गा। बाबा अमरदास आया देख तो। वाह। उही जगह से कहिथे कि बाबू महूँ जाहूँ लकड़ी काटे बर, तुमन जावत हव तेकर संग में। महूँ तोर संग में जाहूँ। त लइका जात मन जिद करथे, तन तो जानत हस नहीं। का जी? माता पिता ल सोचे लाग जाथे। तब का? बाबा अमरदास ला समझावत हे। आओ। कइसे समझावत हे? कइसे? ये बेटा अमरदास, ओए। ते एक काम करबे। कइसे? कुछ मत करबे। का? आज देख तो ते ह आज लकड़ी काटे बर जावत हस। या, या जी। मगर देख तो बेटा, आज देख तो ते, हाँ। वाह, वाह। आज जाए बर जावत हस। जावत हस। मगर लकड़ी काटे बर जावत हस ना, त एक काम करबे। कइसे? या देख तो बेटा अमरदास। जय हो। बेटा अमरदास। ओए। जाए बर जावत हंव। जावत हंव। मगर तेह मोर संगे संग में रहिबे। संगे संग में रहिबे, इधर उधर मत जाबे। काबर बड़े जान गिरौदपुरी जंगल हे बेटा। जंगल हे गा। ये जंगल में अनेक प्रकार के पशु पक्षी हवय। या, या। हो सकथे इधर उधर हो गे ता। तब मैं कइसे करहूँ? एक तो मोर एक झन दुलरवा बेटा हे। एक झन दुलरवा बेटा हे। अइसे सोच के अपन बेटा वही अमरदास ला कइसे मनावत हे? कइसे? मोरे राजा दुलरवा बेटा, तेहा मान जाबे। अइसे सोच के अपन बेटा ला बढ़िया प्रेम के भाषा से मनावत गा। या, या। मगर बेटा बेटी मन ह कहे नहीं। कइसे? कभू नहीं मानने वाला हे। नहीं माने। मान जा बेटा अमरदास। आहा। मान जा। या देख तो बाबा अमरदास मैया हो। वाह। उही जगह अपन या देख तो अपन बात ला नहीं मानिस। अउ माता सफरा बाबा घासीदास के साथ में बढ़िया गिरौदपुरी के जंगल में पहुंच निकल गे। जइसे गिरौदपुरी के जंगल में जाथे नहीं, तब बाबा घासीदास या, या। के समय परीक्षा ले बर बाबा सतनाम पिता हा कहे नहीं, आज इही मौका ला मौका हवय। वाह, वाह। इही मौका ला मौका हवय। आज एकर देख तो आज मैं कठिन परीक्षा लेवंव, अइसे सोच करके। वाह, वाह जी। कोन हा? कोन हा? सतनाम पिता हा। सतनाम पिता हा। आज रात दिन, रात दिन मात्र मोह माया पुत्र परिवार में भुलाहच घासीदास। भुलाहच। आज ते गुरु के नाम ला बेटा अइसन भुला गे। भुला गे। मोर धन मोर पुत्र परिवार कहिके। या, या। आज देख तो ते गुरु के नाम ला भुला गे बेटा। भुला गे। आज ते सत के नाम ला भुला गे हस। आज तोर से इही परीक्षा लूं मैं, हाँ। अइसे सोच के। वाह, वाह। बाबा घासीदास से मोर मैया हो। या, या जी। बाबा घासीदास से कइसे परीक्षा ले हे? कइसे? कि हे बेटा घासीदास। हव। आज देख तो तेहा रात दिन मोह माया पुत्र परिवार में फंसे हस। फंसे हस। आज देख तो मैं तोर से कठिन परीक्षा लेवंव। वाह, वाह जी। अइसे सोच के। या, या। बाबा अमरदास के परीक्षा। हव। अउ घासीदास के परीक्षा ला। या, या। आज देख तो कइसे लेवत हे? कइसे? कि हे सतनाम पिता, या। या देख तो जीवन ला कइसे पहावंव बाबा जी। जय हो जी, जय हो। अइसे सोच के हव। बाबा घासीदास ओ समय में का करे हे? काय? दोनों हाथ जोड़ के यही बाबा गुरु घासीदास वाह, वाह जी। सतनाम के नाम ला ले हे गा। या, या। कि हे सतनाम पिता, हव। आज मैं लकड़ी काटे बर जावत हंव। जावत हंव। मोर बाल गोपाल पुत्र परिवार सब बढ़िया रहय। बढ़िया रहेगा। अइसे दोनों हन सोच के हव। ये आज माता सफरा अउ बाबा घासीदास वही 7 साल, 5 साल के बालक ला पकड़ के या, या। ये आज गिरौदपुरी जंगल में पहुंच गे। जय हो जी, जय हो। बोल ले बाबा गुरु घासीदास की जय हो। बोल ले गुरु घासीदास की जय। अइसे बाबा अमरदास मोरे लकड़ी टोरन बर गा, कइसे जावंव ना गे। भैया, ओए। बाबा अमरदास ओही जगह ला या। माता पिता के संग धर के लकड़ी काटत बर जावत हे, तिहां पहुंच गे। या, या जी। कहाँ पहुंचे बाबा अमरदास माँ बाप के संग ला धर के? कहाँ हे? लकड़ी काटे बर गिरौदपुरी जंगल में गा। पहुंच गे। मोरे लकड़ी काटे बर गा, जंगल जावंव ना गे। लकड़ी काटे बर जंगल चल दिस। पहुंच गे। अउ जइसे जंगल गिस नहीं, तब? मोरे सत कर लकड़ी ला गा। जय हो, जय हो बाबा। बाबा गुरु घासीदास या, या। अउ माता सफरा के साथ में लकड़ी काटे बर जाबो कहिके या, या। गांव के नगर निवासी के साथ में भैया हो। जय हो, जय हो। ओ 5 साल के बालक हा बाबा अमरदास हा। हो। लकड़ी टोरे बर। या, या। मोर दौड़त जावय। जावय भैया रे। जावय भैया रे। वही समय मा ये बाबा घासी हा समझावय भैया रे। मान जा बेटा। मान जा बेटा, मान जा। ये अमरू। मत जा बेटा। मत जा न बेटा। जंगल। बिक्कट भालू बंदरा हे। बिक्कट जंगल झाड़ी। मोर बात ल मान जा। शेर भकवा भालू हे। मान जा। मान जा बेटा, मान जा। बात ल मान जा। मान जा लाला। नहीं समझ सकव, नहीं जान सकव। जा रे। नहीं मान सकस बेटा। नहीं मानव। ए बेटा घासी। ए बेटा अमरदास। बाबा अमरदास ला कइसे समझावत हे? मत जा बेटा, मत जा। ए लकड़ी काटे बर भैया। ओए। बाबा अमरदास ह नहीं मानिस, अपन माँ बाप के संग में लकड़ी काटे बर चल दिस। चल दिस। जइसे लकड़ी काटे बर जाथे नहीं। तब? बन डोंगरी मा बाबा। नीलेश कुमार। ओए। बाबा अमरदास। आओ। बन डोंगरी में घूमत हे। अउ जा करके माता सफरा बाबा घासीदास के संग में। हाँ। संगे संगे आगू पाछू जावन लागे भैया। भैया। ओए। जौन समय के ये बेरा आवेगा। जौन समय के बेरा में बेरा हे। बाबा महंतदास। हाँ। सत के पुजारी रहे, बेचारा अंतर्ध्यान हो गया है। अंतर्ध्यान हो गए। तेकर बेटा घासीदास। घासी ओकर बेटा अमरदास। तेकर बेटा अमरदास। या, या। सत कर महिमा लयो लखावयोगा। ए, जौन काम मा बोले। बाबा अमरदास वही समय के बेरा में संग धर के बाबा बन डोंगरी में पहुंच गे। पहुंच गे। बोलिए अमरदास बाबा की जय हो। मगर वही समय में काल निरंजन आया। हवा के गांठी बना करके वाह, वाह। बाबा गुरु घासीदास जी के माता सफरा के परीक्षा ले हमर भैया। परीक्षा ले बर आगे। वाह जी। सब ला अपन बेटी बेटा बर मया रहिथे कि नहीं रहे? रहिथे गा। तोला रहिथे रे नीले? आई? अपन बेटी बेटा बर मया रहिथे? सब ला रहिथे भाई। त कइसे तोर नानकुन ला छोड़ के आहच रे? या। तब ओला कहाँ भी, ओला भी पिया नहीं सकव ना। अइसे? त अइसे नहीं। ओए। बाबा गुरु घासीदास। ओए। अपन बेटा ल कहाथे कि देख बेटा, मेला उठबे झन। एती तेती मत जाबे। मगर उही समय में कइसे? हवा के गांठी जइसे सावन भादो म आथे नहीं। हाँ वो। तइसे हर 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 हर। या, या। हर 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 हर। हर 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 हर। हर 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 हवा गांठी। हाँ। पहाड़ पर्वत। एमा नहीं, ओमा हे। नंदी नाला। या, या। या देख तो सुंदर हवा तूफान आना प्रकार के। जय हो जी, जय हो। चारों तरफ पहाड़ पर्वत एकदम नंदी नाला हा। घड़ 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 बरबा बरबा। डगमगाने लग गे। हवा के गाठी बना करके सतनाम पिता हा। हाँ। वही बन डोंगरी में आज देख तो प्रवेश होवत रहे गा। या, या। बाबा महंगूदास के बेटा घासीदास। वाह, वाह, वाह। अपन मगन होके लकड़ी काटत हे अउ कहत हे कि देखबे वो हवा आवत, हवा आवत ना। हवा आवत हे। हवा के गाठी बना के आवत हे। मैं लकड़ी सकेलत हंव ते बेटा अमरदास ला देखबे। देखत रहिबे आँखी चाखी। मगर माता सफरा तको कहे नहीं। कैसे? कहे नहीं। कोई भी बात हे, जब परेशानी आथे, ततका बेर ना टप ला सुरता नहीं आवे। नहीं आवे गा। बाद में जैसे कर लेते हो, कहा के सुरता सुरता आ जाथे। तैसे नहीं। ओए। माता सफरा बिचारी हो, उहू लकड़ी के लालच में लग गे। हाँ। बाबा घासीदास तको लकड़ी के लालच में लग गे। लग गे। अब ओतके बेर नहीं, सिंह के रूप बना करके सतनाम पिता हा। चल यार, बाबा घासीदास के बेटा अमरदास ला पकड़ के ले गओ कह के। या, या। मोरे सा ना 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 रे। मोरे ना ना ना। आज एकर परीक्षा ले लेथन, कतका सतनाम, सतनाम जपत हे। जपत हे। आज सत के नाम ला भुला गे घासीदास। या, या। मोर बेटा पुत्र परिवार में आ गे हे। आ गे। चल आज एकर कठिन परीक्षा लेवा। आज एकर परीक्षा ही मैं लेवा ऐसे कह के। वही ओ समय में कैसे बोलना लागे भैया। बाबा अमरदास के बढ़िया हरण करहूं कह के नहीं, बाबा सतनाम पिता सिंह के रूप में आ गे। सिंह के रूप में आकर के। जैसे सिंह के रूप में आथे भैया हो। वाह, वाह जी। बाबा घासीदास। हाँ। के बेटा अमरदास ला। या, या। जैसे काठक चुम्बक हे, जैसे पकड़थे अउ टप ला आविष्कार कर देथे नहीं। या, या। तैसे बेटा अमरदास ला धरिस। आओ। अउ हवा के गाठी बना करके कहाँ भग गे? कहाँ हे? मोर जंगल झाड़ी, ये पहाड़ पर्वत, ये नंदी अउ नाला, ये भगन भैया ये। बेटा, बेटा, माता सफरा, बाबा घासी, रोवय भैया रे, कलप कलप के रोवय। बेटा अमरू, ए बेटा अमरू गा, ते कति में लुका गे बेटा? कहाँ चल दे बेटा? ये मोर आँखी के तारा। ऐसे बोली बोले गा मोर। आप कहाँ चल दे बेटा? बेटा अमरदास ला लापता कर दिस बाबा सतनाम पिता हा। हाँ। उही जगह नहीं सतनाम पिता हा हवा के गाठी बना करके। या, या। बाबा अमरदास ला यार देख तो अमृतसर की ओर ले गे। या, या जी। एती बाबा। हाँ। घासीदास। हाँ। अउ माता सफरा हा। हाँ। कैसे रोवत हे? कैसे? मोला कठिन कल्पना मा डारे गुरु बाबा, कठिन कल्पना मा डारे। मोला कठिन कल्पना मा डारे गुरु बाबा, कठिन कल्पना मा डारे। माता सफरा। या, बे डमरू। हाँ। ए बेटा मर्दा। आज ते कहाँ चल गे बेटा? आज देख तो ते कहाँ लुका गे बेटा। ज्ञान के आधार हे बेटा। बेटा बेटा कहि के माता अउ रोवय बम पुकार। मोर आँखी के तारा बेटा, खोजन मोला डहर गुरु बाबा। मोला डहर गुरु बाबा। मोला कठिन कल्पना मा डर गुरु बाबा, कठिन कल्पना मा डर। ये कठिन कल्पना मा डर गुरु, मोला कठिन कल्पना मा डर। मोला डहर गुरु बाबा। भैया, गांव के मन समझाथे कि बेटी हाँ। सफरा, ये में बेटी सफरा वो। ओए। ते एक काम करना बेटी। कैसे? हो सकथे तोर बेटा ह कोई संगी साथी मन सन गिरौदपुरी पहुंच गे होही ता। हाँ। हैं? हो सकथे तोर बेटा अमरदास ह संगी साथी मन सन गिरौदपुरी पहुंच गे होही ता। आज बाबा अमरदास जी के हाँ। जल्दी मिल जातिस गिरौदपुरी के जंगल में, अइसे सोच के मोर कौशल जोशी भैया हा। हाँ। हैं? स्वर्गीय पूरन जोशी हा बाबा अमरदास गुरु के चरणों में वाह, वाह, वाह। 50 रुपए प्रेम भक्त दान दे हे। आओ। बोल उसके कुटुंब परिवार की जय हो। कैसे? ओए। बाबा अमरदास हा। हाँ। देख तो, जैसे देख तो लापता होइस। आओ। माता सफरा समझावत हे कि बेटी सफरा। वाह, वाह। मान जा बेटी, मान जा वो। हो सकथे तोर बेटा अमरू ह कहाँ पहुँच गे होही? घर पहुँच गे होही, जा घर ला देख। अब एती ते खोजत हे, चल तो जा घर ला देख के आ। घर ला देख के आबे जा। बाबा सतनाम पिता के आशीर्वाद से बाबा घासीदास हा, हाँ। तब माता सफरा जगह आगे। आगे। बने त कहत होही वो सफरा। तब? घर तब हमन देखे नहीं है ना बेटा, कोई घर चल दे होही ता। हवा करे रहिस तन डरा घर चल दिस होही ता। ते कल एक काम कर। चल जा घर ला देख मैं घर में पता लगा के आवत हूँ के। हाँ। आज घर में पता लगाए बर आथे। वाह, वाह जी। तब होल बेटा अमरदास घर में नहीं घर में नहीं रहा है। अंत में आज देख तो बाबा घासीदास हे, आज देख तो गली खोर सब ला खोजने लग गे। बाबा, बाबा अमरदास। हाँ। आज नहीं रहे नहीं। या, या। तब बेटा सफरा, माता सफरा हा। हाँ। बेटा अमरदास के ओकर मया में। या, या। का करे हे? कैसे? कि हे बेटा अमरदास, हाँ। ऐसे सोच के कैसे रोए हे? कैसे? तोर सुरता गा। बेटा अमरदास। हाँ। मोरे नैना मा समावे बेटा, नैना मा समावे। मोरे नैना मा समावे, नैना मा समावे। मोरे नैना मा समावे, नैना मा समावे। ओ सुरता गा, मोरे नैना मा समावे, नैना मा समावे। बेटा अमरदास, तोर रेंगना। हंसना। तोर बोली। या, या। तोर माथ के टिकली। घुंघरालू, घुंघरालू बाल। हाँ, देख तो तोर सुरता में मैं पागल हो जाहूँ, तइसे लागथे बेटा। मोर नींद नहीं आत बेटा। हाँ, तोरे सुरता मा बेटा यो अमरो हे, मन हया मोरे में तो भावना। तोरे सुरता मा, हाँ, देख तो कहाँ खो जाए बेटा, मदार, मदार। हाँ, तोरे सुरता मा बेटा यो अमरो हे, कहाँ मैं हाय दे जाऊंगा। बेटा मदार, आज मैं कहाँ चलेगा? तोर बोली हा, मोरे मन मन भावना, मन मन भावना। बाबा जी के चरणों में 1000 रुपए के प्रेम भक्त दान दे। हाँ। मगर एमन कोन हे? कोन हे? नहीं आता। बता दे। हरिचंद राजा जइसन दानी। मोरो धज राजा जइसन दानी, बेटा ला देवय दान। धज राजा जइसन दानी, बेटा ला देवय दान। बेटा ला देवय दान। ये आराम चीर के भैया, आराम चीर के दीदी, आराम चीर के वो, आराम। ये आराम चीर के भैया, आराम चीर के दाई, आराम चीर के वो, आराम चीर के। हाँ, आराम चीर के भैया, आराम चीर के वो, आराम चीर के भैया, आराम चीर के वो। ये आराम चीर के दाई, आराम चीर के भैया, आराम चीर के दाई, आराम चीर के। एक ठक ध्यान लगा कर बेटा, अइसन चल देबे। या, या। दानी मन दानी। मोर जइसे, एकर जइसे सिखाने वाला मात्र दुए झन हवन। हाँ। बाकी सब झन तो बस मैं देखत हंव। गए वो सब खराब हे। मरुध्वज राजा हरिश्चंद्र राजा कइसना हे? कइसे? रेंगइया ल दान देवइया हे गा। या, या। तइसे हमर माता मन आ देख तो निमोरा गांव में सबके दान करत हे। करत हे। एमन जतका दान करत हे, एमन कोन हे? कोन हे? इही मन तो अगले जनम के माता पिता भगवान तुल्य हे गा। या, या। काबर? काबर? आजकल तो काकरो जेब मरइया हो गे हे। तब जी। काकरो मोबाइल ला चोरी करइया हो गे हे। आज एक बात हे। कइसे? अभी एदा हंव। हाँ। अब एक आध करी, उही नहर में नहाय बर रुकेन दादा। हाँ। मैं कहेंव कुछु भाठा जाहूं कहिके, मोर हाथ ले मोबाइल ला पार कर दिस। हे नहीं? तब का? मत चोराव भैया हो, काकरो चोरी लबारी करबे त अच्छा बात हे का? हाँ। काकरो मोबाइल ला, काकरो कोई गहना गोठी चुकाई झन देखे, हाँ। देरानी जेठानी में चोरी कर डरथे, मत चोरी करो देरानी जेठानी माता हो। तइसे बाबा जी सत के ज्ञान दे हे। हाँ। अगर चोरी करबे ते तोर संग में जाही का, पहले ये बता। नहीं जाय गा। एक कनिक मांग के खा लेन, दे देन दीदी, साग नइ मोर घरो के, मांग लेबे तई बनही। मांगना चाहिए कि चोरी करना चाहिए? मांगे बर शरम लागथे। मांगना हे कि चोरी करना हे मैया हो? ओहो, ये मेर कहा था तन भालकुन होती नहीं, खत खत बाजार में जाहू नहीं, त कतका भैया तुंहर आलू किलो हे? त ये में नहीं जाओ ना, अच्छा भीड़ जगह जाओ, भीड़ में चल दीस, अउ कतका के आते दू ठक आलू खस ला झोला में जोर दीस। तब का? वाह रे लेवइया हो। एक साग के तो ही हो गे। मरुध्वज राजा जइसन दानी। ये आलम चीर के भैया, आलम चीर के हो, आलम चीर के दाई, आलम चीर के हो। ये आलम चीर के दाई, आलम चीर के भैया, आलम चीर के गा, आलम चीर के। ये आलम चीर के भैया, आलम चीर के हो, आलम चीर के दाई, आलम चीर के हो। ये आलम चीर के भैया, आलम चीर के दाई, ये नीलेश कुमार। ओए। आज तक ते कोनो ल दान करेच रे? आई? आज तक कोनो ल दान करे? करे हों गा। कोन ला दान करे हस? आई? हैं? 1 रुपया कर देथंव। हैं? 1 रुपया। कोन ला करे हस? शंकर भगवान के मंदिर में। कइसे किहिस त ओहा? आई? खाबे बेटा। खाबे? हाँ। अब अइसे 1-1 रुपया लान के चढ़ाबे कि। अरे दादा, ये भगवान ला दान करबे नहीं त भगवान तोर सन गोठियाही? नहीं गोठियाय गा। गोठियाथे माता हो? आहा। अउ हमन ला दान करत हव त कइसे तुमन ला कम से कम मुंह से आशीर्वाद ला देवत हन? देवत हन। त भगवान ला चढ़ाना हे कि भक्त ला? तुमन ला। भक्त बड़े कि भगवान बड़े माता हो? भक्त मन ह। भगवानों के चरणों में चढ़ाना हे भाई, ये नहीं कहत हंव। मरध्वज राजा जइसन दानी, बेटा ला देवय दान। रात्रे परिवार से हाँ हो। बाबा जी के चरणों में या, या। 20 रुपए के सादर सप्रेम भेंट दान होय हे। अच्छा। मगर का हे? का हे? गुरु के नाम लेवय जी, बाबा के नाम लेवय, गुरु के नाम लेवय गा। ओए, बाबा के नाम लेवय गा, गुरु के नाम लेवय, बाबा के नाम लेवय जी, गुरु के नाम लेवय, गुरु के नाम लेवय जी, बाबा के नाम लेवय। बड़ा मुश्किल में बड़ा मुश्किल में पायन मानुष अवतार। होय, बाबा के नाम लेवय गा, गुरु के नाम लेवय, गुरु के नाम लेवय गा। भैया, अइसे माता सफरा दाई बिचारी हा। या, या। बेटा, बेटा कहिके कलप कलप के रोवत रहे। रोवत गा। गांव के नगर निवासी हा। समझावत हे। हाँ। कि बेटी, आज तोर बेटा के दिन जरूर आही वो। हाँ। अच्छा, ये बताओ मैं हो, जे मेर काकरो घर दुख परे हे, ते मेर जाके ओला समझाना चाहिए कि अउ जाके ओला रोवाना चाहिए? समझाना चाहिए गा। मैया हो, ए माँ, कोई काकरो घर में दुख होवत हे, तेकर में जाके हंसाना चाहिए कि ओला रुलाना चाहिए वो? ले ना। का करना हे? काकरो घर में जइसे दुख हो गे, बेटा बेटी नहीं हे, छोड़ के चल दे हे। चल दे। अउ बिचारी रात दिन बेटा बेटा कहिके रोवत हे। रोवत हे। ओकर घर में जाके हंसाना चाहिए कि रुलाना चाहिए? हैं? अब आजकल रुलाने वाला हे कि हंसाने वाला हे? हैं? ए मैया हो, हंसाने वाला हे? नहीं हे। आज देख तो बाबा सतनाम पिता के चरणों में। वाह, वाह। बाबा मदास के आज देख तो। या। दोनों हाथ जोड़ के सतनाम पिता के हाँ। अर्जी लगावत कि हे सतनाम पिता। हे सतनाम बाबा। चलो आरती कर लो, हाँ। हमन 5 मिनट में आवत हन। बोल गुरु घासीदास बाबा की।